नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे नया ब्लॉग में। हम सब संगवारी हो और सुबह के राम राम आप मन ला। और संगवारी मोर बहन के सगाई के तैयारी चलत हे और का का सब तैयारी करत संगवारी हो, आप मन ला दिखाऊँ, है ना। और अभी मोर बहन के मेहंदी, सगाई के मेहंदी वाला ब्लॉग ला डाले संगवारी हो, तो जाके देखो। और अभी का का सब तैयारी करत हे और कौन कौन सगा मन आही, ओला पूरा दिखाऊँ संगवारी, है ना। तो मोर ब्लॉग वीडियो में बने रहो, वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दो। अउ एकर संगवारी हो दे का कथे, का बनाथस मामी? का बनाथस कथों ओ? मुठिया बनात हन। रात के चावल के बनात मुठिया। अउ चलो देखात हूँ का का सब तैयारी करत हे ला। अउ इहाँ संगवारी हो दे सलाद बर गाजर, मिर्ची भजिया बनही। अउ दे पूरा सब सामान मन ला लाड़ रही संगवारी हो तैयारी। अउ मूली ल तो देखो यहाँ दे। अउ ते कैसे बैठे जी एकर? ऐ सारी के सगाई म आहे तो बैठे बर आहे? कैसे? ए काम वाम कर रही संगवारी हो, सारी के सगाई की पहली लाग हे। अउ एती ए दे पूरा पंडाल सब लग गई संगवारी हो, कल के तैयारी चलतेच हे। देखात हूँ एदे। अब देखो संगवारी हो, ये हरे स्टेज, अभी अउ सजी, अभी अच्छा से बने नहीं हे। अउ ए तरफ अउ का का तैयारी चलत हे, देखात हूँ। का का बनात हो, का तैयारी करत हो? अउ कौन गाँव ला हो? अरे, इंचे खरन कहा संगवारी हे मन ह। बताहू, मैं वीडियो बनाहूँ। अउ एती ये देखो, ये दे दीदी मन ह। अउ यहाँ दे पूरा, एती बार पूरा प्लेट, हाँ। अउ सब का का बनही तेला देखाऊँ संगवारी हो, एकरा बहुत कुछ कुछ बनत हे, तैयारी चलतेच हे। ये दे पूरा यहाँ दे मिठाई वगैरह बनाही कहत हे, एती बार एती बनातेच हे। तैयारी चालू हो गई संगवारी हो, है ना? तो अउ का का बनही तेला आगे आप मन ला दिखाहूँ, कौन कौन भी आगे ला दिखाहूँ। ले बता। मैं नहीं बताऊँ। अरे शर्माथे दे। तो अभी का का सब्जी बनही? बंदी भाजी, भाटा, मटर। अबे हाय दे, कैसे करत हे, देखे ला आए कुछ ना आए दे। अरे दे नाना हा, हमर नाना, हमर नाना, हमर नाना। ए हरे संगवारी हो, हमर नाना देखो। लेन तक जय जोहार बोलना गा। यूट्यूब में देखबे तहान। वाह, अभी नहीं है। हमरो मन के वीडियो डाल देबे भाई। हाँ। बनाबो बात। वीडियो नहीं बनी। तय ते तैयारी चलत हे, ओकर बनत हे। चलत हे भाई। हाँ। गुलाब जामुन बनत हे, तो बोल दे कि बंदी भाजी बनत हे। हाँ, देखा। हाँ, ये मन बतात ना। ओदे ढौर गाँव रहिथे। एती पूरा कुर्सी वगैरह सब ला चुके संगवारी हो। अउ के बजे आही पता नहीं, सगाई वाले मन ह के बजे आबो किसे? नहीं पता, नहीं पता कहाँ संगवारी हो, लेकिन जल्दी आबो इसे करके बोले। अउ अच्छा, अभी मंच अभी अधूरा है संगवारी हो। मंच हरे तेमा हमन अउ मंच बनात हन सगाई के लिए। अउ पूरा एकर पोछा पानी सब लगइस हे। देखो एदे, अउ अभी बचे हे तैयारी ह। त आगे देखो संगवारी हमर ब्लॉग वीडियो में। अउ एती बिचारी मामी मन एदे बिहनिया ल पूरा भिड़े न वो। भांची के सगाई हे कि एकदम बिचारी बिहनिया के भिड़े, एकदम जल्दी कुछ सब तैयारी में लगे हे। अउ देख संगवारी, हमर बहिनी रात में सोए नहीं, मेहंदी लगाए त देखान वो। अउ एदे देखान तोर मेहंदी कैसे रचे। ए संगवारी हो भी रचे, देखथन एला कतना प्यार करथे हमर दमांद बाबू ह। रचे के ला अच्छा रचे हे। अउ ए रात में सोए नहीं हो, कितना सोवत हे। अउ ई मोर बहन हरे संगवारी हो, मोर मामी के बेटी हरे, जेकर सगाई होही। अउ कौन गांव जाही ना, तेला अभी हमन ह शादी में बताहूँ संगवारी हो, कौन गांव जाही तेला। संगवारी हो, दीदी के सगाई हे कि बिचारी दौड़ दौड़ के काम करत हे ना, नहीं? इतनी बार ये बनत हे फरा। हमर मुठिया ये दे चुरा के, ये दे फरा है। आज हमर घर का होत नोनी? सगाई। काकर? दीदी के। का नाम हे दीदी के? हेमा। हाँ। अउ जीजा के? जीजा के अरुण। हाँ। एकर का बोलथे, बरा बर दार पीसा संगवारी हो, एदे मामी पीसत हे, दोनों मामी मिल के पीसत हे, एदे आगू तुम्हारे ताके। एदे दार पीसे के मशीन, अउ यहाँ दे दार हा। संगवारी हो, आप मन ला अब नेक्स्ट वीडियो देखाहूँ, तैयारी कंप्लीट होए हे कि नहीं होए हे तेला। अभी तो ये सब तैयारी चलत हे, ये वाला है, तो आप मन ला नेक्स्ट पार्ट देखाहूँ, तैयारी कंप्लीट, है ना। तो ये वाला वीडियो ला बिल्कुल लाइक कर दू संगवारी, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ एती बर संगवारी हो एदे, ये टमाटर चटनी बर हरे का हो? अउ एकर नाश्ता बर बनत हे मिर्ची भजिया। सगा मन तो आज जाथे, मेन सगा मन तो अभी आए नहीं हे एदे। अउ ए तरफ बनत हे एदे, बरा बनत हे। अउ का का यहाँ सब रखा हे संगवारी हो एदे, प्याज भाजी।